जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन आ गेन अब गाँव। तुमन ला बताए रहूँ ना पिछले वीडियो में कि हमन जाबो गाँव करके, त आ गेन संगवारी हो। त ए हमर लालच मार गे हे दही खाए बर। तो देखो संगवारी हो, दही कैसे घोरत हवे। गाँव में तो हमन पहले कहान, अभी तोर मइके आए हन, यानी कि मोर ससुराल। तो हाँ संगवारी हो, हमन तो वोटिंग के टाइम से आ गए हन गाँव, लेकिन हमन कल यहाँ आ हन, मोर मइके आ हन कल, मतलब कि एक ससुराल। और काव्या ना संगवारी वही दे, वही दे कुछ चोराए ल गए होते साइड में, थोड़ा थोड़ा दिखत होही। काव्या, ओ देखो, ओ देखो। जाओ का? देखो संगवारी हो। और पता है कि वीडियो बनात हे वहाँ करके, तो जाओ करके इसे नीचे साइड से देखत हे। तो हमन फिलहाल अभी संगवारी हो दुकान में बैठे हैं। का है कि ना, ओ डहार ना, भिलाई डहार दही जो मिलथे ना, 10 रुपये में मिलथे, लेकिन गाढ़ा नहीं रहे और ओरिजिनल वाला नहीं रहे। ये देखो, मैं ओरिजिनल वाला दही खाए बर आए हूँ। ये दे, मजेदार। वहाँ दे संगवारी हो, काय कहाथे, काय बोले? मैं हा दही पीथों कहाथे संगवारी हो, देखो। खट्टा है कि कैसे पता नहीं, शक्कर डला है, घोरे नहीं है संगवारी। थोड़ा टाइम लगही अभी। अभी एक बार ना चीख के देखो। फ्रिज में डाल दे, तेकर बाद ठंडा हो जाए मस्त, तब अच्छा लगही कैसे संगवारी हो। और ऐसा में थोड़ा गरम गरम टाइप से खा लो। डालो, फ्रिज में डालो। मैं बोलती हूँ, फ्रिज में डाल दे, थोड़ा ठंडा भी करके। तो देख, तो भी बात। डालो ना फ्रिज में। मैं बोलते हूँ कि ठंडा हो ही रहा है। एक कन फ्रिज में डाल देता संगवारी हो, तेकर बाद ना बाद में पीहूँ। फ्रीजर में डाल दे। नवा फ्रिज में संगवारी हो। और इधर फ्रिज को खरीदना है बाहर। ये पेप्सी जो है ना, पूरा घुर गए है अभी। ठंडा है लेकिन पूरा घुर गया है, जमे नहीं। हाँ। अब नीचे वाले खरीदो। और नीचे वाला ना संगवारी हो, आहा दे। ये तो कितना कम है हमारे कोल्ड ड्रिंक। हाँ। काला दिखा। दूध डाले हो तो डाले का? अभी डाले हूँ। संगवारी हो, मन दूध ला ना बाहर पर रख दे रहिसे, त थोड़ा बहुत ठंडा रहिथे, त थोड़ा ठीक रहिथे करके ना दो तीन ठन ला भी डाले हूँ। का? ओ काला दिखात हे संगवारी, देखो, ये देख, घड़ी वाली खौवा दिख गे एखर ना नजर में, तो ओला ओला की दिखात, इतना खाथे संगवारी हो, मीठा मीठा चीज बहुत ज्यादा खाथे संगवारी हो, का मिठाई मिठाई खाथे। का लगत का बे, देखा इधर देखा ना, देखो संगवारी हो, चीची लगत के भागा, का लगत हे तोर, का लगत हे? चल, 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 जल्दी चल, जल्दी में संगवारी हो, चीची लगत हे। जल्दी, जल्दी में, चल, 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 जल्दी चल। जा घर जा, घर जा। गिर जाहूँ कहाथे संगवारी हो, जल्दी में, मैं बाद में मिलथों। कंझट लगे संगवारी हो। कंझट लगे संगवारी हो, बजइस ते मोला बहुत ज्यादा। देखो संगवारी हो, हमन एमेर बैठे छन, अउ ये हर दे निकाल के लाड़ रहिसे, वो तो झिल्ली में रखा रहिस ना संगवारी, तो ये देख निकाल के लाड़ रहिस। का हरे? का हरे? का हरे निकालिस ते ना? फुग्गा हरे, अउ एक ठन का हरे? हाँ। फुग्गा निकाल के लाड़ रहिस, तो उतरू मिला है, उतरू। उतरू ये है। का हरे, का हरे? देखो संगवारी हो, एकर दिमाग कितना चलथे नहीं कि पूछ मत। निकाल ना कहाथे, फुग्गा निकाल कहाथे, ओला बजाहूँ बोलत हे। और देखो संगवारी, का हे, कुछ का हे। काय खाथस का वो? पेप्सी? कौन सी को है पेप्सी के बर तोला? कौन सी कलर है? देखो संगवारी, पिंक कलर की बतावत हूँ। एक ठन देख के संगवारी बताओ, के ठन दूँ मेला? अउ के ठन खाबे? एकदम गर्मी है संगवारी हो, का बताऊँ, सुबह सुबह अभी होत हे 7, 7:30, 8 बजत हे, इतना गर्मी है और सुबह सुबह बहुत पानी गिरिस हे यहाँ तो। तो बॉडी भी बहुत गर्मा थी संगवारी हो, पूरा सड़क ह भींगे जैसे पूरा सूख गया। का हो गई? ठंडा है मोर हाथ के संगवारी हो, धरे नहीं थे, एकदम ठंडा लगे थे, आ के मरा दिस तुरंत। हैं? काबर चोराथस ते? देखो संगवारी हो, कैसे ताक ताक के देखत हे। नहीं देखना है, चल। नहीं देखना। देखो, अतना है संगवारी हो, बहुत ज्यादा ही खतरनाक वाला हरे। अब ठंडा हो गया वही संगवारी हो, फ्रीजर में डाले अपन जो दही खाहूं करके रखे रहिस ना, त वो दे निकालत हे, अब ठंडा हो गया होही। ज्यादा टाइम नहीं होए, 10 मिनट होत हे मुश्किल से। वाओ। वाओ, देखो संगवारी हो। घोर के ही रखबे तब तो घुरही शक्कर ह। घोरे रहे उतना टाइम नहीं। देखो संगवारी हो, अब खाए के चालू हो गए। एखर जो दही घुर गे हे, शक्कर ह घुर गे संगवारी हो, दही कैसे घुरही? ओहो। इतना भी ज्यादा मोर टेस्टी नहीं लगे संगवारी हो, पता नहीं काबर के। और बहुत पसंद है। देखो टेस्टी कहाथे हाथी बर। कैसे लगत? हैं? खट्टा? खट्टा। अरे बाप रे, मैं शक्कर इतना सारा डाला ओकर बावजूद भी खट्टा। घुरे नहीं होही मेन बात संगवारी हो, तेखर से खट्टा लगत, अच्छा से घोर। 1 किलो डाल दे दो शक्कर। मीठा होगे का? घोर ना ओला अच्छा से, घुरेच नहीं होही त कैसे? एला खाए के जल्दी संगवारी हो, शक्कर अंदर में माड़े छे और खाए के चालू कर रहे। देखो, ऐसने भी होथे। बचत चाय, बचत शक्कर के चाय बनाहूँ कहिथे संगवारी हो। यम्मी। यम्मी। ये बजा। उल्टा बजा के दे। देखो संगवारी हो, कते डहान ले बजावत हे। अब इति ले बजा तो काव्या। हाँ, अभी ए साइड से बजा। हाँ। दोनों साइड से बज जाथे संगवारी हो। वाह रे वाह।